लइका मन ला अगर नौकरी नइ मिलय, तेखर जिम्मेदार खुद ओखर दाई ददा हवय। गांव म अगर स्कूल म, स्वास्थ्य म अगर अच्छा से सुविधा नइ मिलय, ओखर जिम्मेदार खुद ओखर गांव वाले मन होथे अउ छत्तीसगढ़िया समाज होथे, छत्तीसगढ़ के रहइया जनता होथे। एमा सरकार के कोनो गलती नइ हे। मैं ये बात ला आज ए पाय के मोला बोले बर परत हे, कोनो आदमी ला आज बुरा घलो लगही ये वीडियो के माध्यम से, त ओखर पाय के मैं भाई अभी ले क्षमा चाहत हूँ हाथ जोड़ के, मगर आप मन जरूर पूरा वीडियो ला देख के कमेंट म बताहू, ठीक हे। आप मन ला मैं बताना चाहत हूँ, ये जितना भी छत्तीसगढ़ के जनता हा, छत्तीसगढ़िया समाज हा सड़क म उतर के, चाहे कोखरो भी सरकार बनय, ओहा अपन हक अधिकार बर हमेशा लड़े ला परथे अउ लड़े बर उतरथे। ओखर जिम्मेदार टोटल अउ टोटल छत्तीसगढ़िया समाज हे अउ छत्तीसगढ़ म जेन वोट डालथे तेन हा हे। अउ नेता के एमा कोखरो गलती नइ हे, कोनो पार्टी के गलती नइ हे। काबर? काबर कि तैं ओखर ऊपर भरोसा करेच, मोला सुविधा दिही, मोला स्वास्थ्य दिही, मोला शिक्षा दिही, मोला रोजगार दिही। अउ ओही आदमी ला तैं चुनाव जितवा के, अउ जेन अपन पुरखा म कभू कुर्सी म नइ बइठ सकय, तेला कुर्सी म बइठार देच, अउ आदमी तोला भुला जथे। अउ हमन का सोच के उमन ला वोट देथन? जाति देख के, धरम देख के, व्यक्तिगत एक कोई संबंध रहिथे ओला देख के, ओखर कोनो दू चार रुपया पइसा खवा पिया देथे तेन ला देख के, दारू मुर्गा दे देथे तेन ला, कम्मल उम्मल बांट देथे तेन ला, अउ उही सुविधा वर्तमान काल म मिलथे, अउ उही सुविधा ल देख के हमन अच्छा सुविधा दिही गा, अइसे कहिके अपन लोग लइका के भविष्य ल खराब कर देथन, अउ अच्छा से अच्छा सुविधा ल हमन अपन हाथ से गंवा देथन। त एखर जिम्मेदार कोन हवय भइया? नेता मन हे का? नहीं, जनता हे। अभी 2028 म फेर चुनाव परने वाला हे, आप सब झन जाग जाओ। छोटे छोटे सुविधा ला मत देखाओ, अपन लोग लइका ला नौकरी चाकरी देवाओ। जो दे सकत हे सही म, तेन ला वोट देवाओ। जाति देख के, धरम देख के, व्यक्ति देख के वोट मत देवा भइया हो, काबर कि तुंहरे लइका ह आज पानी म उतर के आज जल सत्याग्रह करे बर मजबूर होवत हे, तुंहरे लइका आज अनपढ़ गंवार होवत हे, अउ तुमन ला लगथे कि हमर जाति ह, हमर धरम ह, हमर समाज के आदमी गा विधायक बने हे, त तोर खोल ला नइ भरे भइया, ओह अपन खोल ला भरत हे गा। एखर वजह से जाति, धरम या कोई भी भेदभाव, ऊंच नीच न देख के तुमन अच्छा आदमी ल दव, चाहे कोनो पार्टी ल दव, ठीक हे। अउ पार्टी कोखरो गलत नइ हे, एमा गलत हे टोटल जो वोट डालने वाला व्यक्ति के सोच अउ वोट डालने वाला व्यक्ति। काबर ये बात ला मोला ये पाय के बोले ल परत हे, काबर कि वोट तुंहर हाथ म हे, काला दे के तुम जिताहू, एखर वजह से। अभी 2028 के चुनाव परत हे, आप सब झन तैयार हो जाओ अउ काला देना हे तेन ला। अउ सबसे बड़े एक ठे बात बतात हंव, जब कांग्रेस के सरकार रहिस त हसदेव जंगल कटिच अउ जनता ह, क्षेत्रवासी ह ओखर विरोध करे बर उतरिच, त भाजपा के सरकार ह ओ समय नइ रहिस हे, त भाजपा के लोगन मन जनता के साथ देन कि जंगल नहीं कटना चाहिए। ठीक हे, अब सरकार बना देन ओला कि हव गा हमर साथ म रहिस हे, अइसे कहिके, त भाजपा सरकार जब बनिच, त भाजपा सरकार काटिच। अब फेर हमन ला उतरे ल परिच, पूरा क्षेत्रवासी ल उतरे ल परिच कि भाई जल जंगल जमीन ला बचाबो, अइसे कहिके। अब हवय कांग्रेस के सरकार नइ हे, त कांग्रेस हमर समर्थन म उतरी। त समझ जाओ, खाओ और खाने दो वाला ये क्षेत्र म चलत हे, छत्तीसगढ़ म चलत हे। एखर वजह से आप सब झन सावधान हो जाओ, अपन अपन लोग लइका ला नौकरी चाकरी, अच्छा सुविधा, अच्छा शिक्षा, अच्छा रोजगार पाए बर, दे बर वोट ला दे करव। जाति, धर्म, भेदभाव ल देख के मत दव। कोखरो भी जाति ह, कोखरो भी धर्म ह, कोखरो पेट ला नइ भरय, चाहे कोई भी रहय। तो फिर कमेंट म बताहू आप मन के का कहना हे, अउ कोनो ल बुरा लगे हो भाई, ओखर लिए फिर एक बार मैं क्षमा चाहत हूँ।